गॾु सिंधी कयूं सारा, मोरा माण्हू सभई प्यारा। गॾु सिंधी कयूं सारा, मोरा माण्हू सभई प्यारा। असां सिंधी दुबई वारा, सिंधी एसोसिएशन वारा। असां सिंधी दुबई वारा, सिंधी एसोसिएशन वारा। गॾु इश्क बिना न आदमी, नेणे बिना न नींव, ककर बिना न जुड़, बादल बिना न मींव। जे लॻई कंहिंसां नींव त थरनि में थाबा खाए। भरपूर ताड़ी एतिरी वॼायो जो लंडन, अमेरिका ऐं जापान, ऑस्ट्रेलिया वारा ॿुधनि। माशाल्लाह माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त। हो परचन शाल पवार ढोल्या, मारू मुसा परचन शाल पवार। हो परचन शाल पवार ढोल्या, मारू मुसा परचन शाल पवार। तो उनजे लाइ भरपूर ताड़ी वॼायो। अची थो हरीश कुमार। तुम जो खट्टी आयो खैर सा, तुम जो लड़ी आयो लायवा, तुम जो जानी द जहाज में, तुम जो जमालो जतन सा, हो जमालो जानी जमालो, हो जमालो जानी जमालो, हो जमालो जानी जमालो, हो जमालो जानी जमालो, जमालो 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 है। Let's welcome Pooja Motwane. जेको खटी आयो खैर सा, ओ जमालो जंजी सिंध समूरी सुहा, ओ जमालो ओ जंजो रोज़ो लाल लतीफ़ जो, ओ जमालो ओ हिया सिंधड़ी सुड़े लाल जी, ओ जमालो। ऐं असां ऑर्गेनाइज़र खे घुराईंदासीं। तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में अची रहियो आहे। ॾिसण में त कमज़ोर आहे पर हिन जा कारनामा वॾा आहिनि। दानिश हैदरी। साईं सदाई करे मथे सिंध सुकार, साईं सदाई करे मथे सिंध सुकार। दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करे। सब खां पहिरियां सिंधी एसोसिएशन ऑफ यूए जे तरफ़ां सभिनी आयल महिमाननि खे, पंहिंजे स्पॉन्सरनि खे, पंहिंजे वेल विशरनि खे, पंहिंजी भेनरुनि खे, पंहिंजी अमड़ियुनि खे, पंहिंजे भाइरनि खे, सहाफ़ी दोस्तनि खे, सोशल एक्टिव खे हिते अचण ते दिलि जी गहराइण सां भलीकार कयां पियो। हाणे मां दुबई पुलिस जो वॉलंटियर दोस्तनि खे चवंदुसि आप दो अल्फाज अवेयरनेस के बारे में बात करें। Honors and the managers, and special thanks to Danish Bhai also, special thanks to Irfan Bhai also who came with us today, and wish you all the best, and very great honor tonight for me here to give the representation for Sindhi community. Sindhi community, please, Pakistan. Thank you so much. त तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में अची रहियो आहे मुनवर फर्राज़। भाई आपकी तालियां साथ होंगी, इसको वाइडर करके हाथ लगा के, कम ऑन।
तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में अची रहियो आहे शाहिद भगवान। सहंदो केरो मयार वो यार सहंदो केरो मयार सहंदो केरो मयार वो यार सहंदो केरो मयार वो यार सिंधड़ीअ ते सिर केर न ॾींदो सहंदो केरो मयार बीजल ते सिर केर न ॾींदो सहंदो केरो मयार सहंदो केरो मयार वो यार सहंदो केरो मयार सहंदो केरो मयार वो यार सहंदो केरो मयार सिंधड़ीअ ते सिर केर न ॾींदो सहंदो केरो मयार बीजल ते सिर केर न ॾींदो सहंदो केरो मयार सिंधी कयूं सारा मोर माण्हू सभई प्यारा गॾु सिंधी कयूं सारा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। थैंक यू सो मच, स्पेशल दिनेश के लिए थैंक यू सो मच, इसकी टीम के लिए थैंक यू सो मच, सिंधी कम्युनिटी के लिए। चए थो ॿुध न ॻाल्हियूं अकुल जूं, ॿुध न ॻाल्हियूं अकुल जूं, ये कन कजां बोड़ा न कर गिला पचर फराई मथां ॾोह चढ़ंदई डोड़ा इश्क बिना अफ़राद थई बियो अजा ई लोड़ा हिन गिरीअ मां सवें सूबा बादशाह वञी थिया मिटी पिनोड़ा घोट उहे घोड़ा सुणा शाह रखियल के ॼाणा काॾे विया। सिंध मां कई आयो आहे तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में अची रहियो आहे अहमद मुगल। ओ काह फुटन ऐं पेरूं पचल मोला करे वरी हेल वसल थर काछे ऐं कारूं झरदे बादल कारा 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 जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन सिंध जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन रहे सदा सिंधुअ जी टोल मारवड़न जी मिठड़ी बोल गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमड़ जा नारा नारा नारा। त हिन वक़्त असां तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में घुराए रहिया आहियूं लता लालवाणी। ओ मुंहिंजो यार मूसा मुंहिंजो यार मूसा ओ टिनी दिल मुझे के टिनी दिल मुझे के टिनी दिल मुझे के टिनी दिल मुझे के सो दिलदार मुंहिंजो यार मूसा मुंहिंजो यार मूसा वफादार आहे मुंहिंजो यार मूसा वफादार आहे ओ टिनी दिल मुझे के टिनी दिल मुझे के सो दिलदार आहे मुंहिंजो यार मुंहिंजो यार मूसा वफादार आहे। ख़ुशियूं जो तो दोस्तों उन फनकार खे घुरायूं था जंहिं पूरी दुनिया में परफॉर्म कई आहे। सोशल मीडिया जो पहिरियों माण्हू हुयो जे सोशल मीडिया ते सिंधी माण्हू जंहिं पंहिंजी जेको आहे सो जॻह ठाही ऐं हिन वक़्तु हू स्टार आहे। अची रहियो आहे असगर खोसो। ओ मुझो खटी आयो फेर सा जवार गुंडीदार ला मुझो जमालो सिंधिन सा मुझो जानी आजाद में ओ मुझो जमालो जतन सा मुझो जमालो आसिंद सा ये सिंधी सुने लाल जी जे मेरो दो लाल लतीफ जो खुश रहो वरी जिंदगी रही बे साल इनका वधिक आलिशान प्रोग्राम कंदासीं सभई मिली करे ताड़ी वजायो हथ वध करे। सिंधी एसोसिएशन वारा